जन्मदिन के विषय में अपनी कविता के माध्यम से हम बताओ तनी कि कैसे कैसे ये जन्मदिन काफ़ी फैल गई बा अपने देश में। अमीर तो मनावते वाला गरीबों वही चक्कर में पड़ रहा। तो कैसे बा, जन्मदिन के चढ़ल बनासा, जन्मदिन के चढ़ल बनासा आ पढ़ाई लिखाई भइल तमाशा। जन्मदिन पर कटल बा केक, कपड़ा पैसा मिलल भेंट, काटे के तैयारी भइल आ सलाई से मोमबत्ती धरावल गइल। काटे लेके सब लड़का जुट के आ मोमबत्ती बुतौले मुँह से फूंक के। जरत मोमबत्ती जीवन समान, ये जीवन ज्योति है ओका जर देवे चाहे। जरत मोमबत्ती जीवन समान, मुँह से फूके करी न अपमान। आ 60 बरिस पिछवा रौरा ताके, आज़ादी की बात भी बड़ी दशा रहल बटे। 60 बरिस पिछवा रौरा ताके आ बनावे के खाना आगे मांगी। ए बेरा दुख दूर भइल, खाए पहिरे के सब जुड़ गए। लड़का सियान सब जुट गए, फूलल फुलौना फूट गए। अच्छा काम के राखी इच्छा, घर घर में बाटी शिक्षा। बाप कहे बेटा से बतिया मानो हमरो, बाप कहे बेटा से बतिया मानो हमरो। आ पढ़ले में तू आगे रहब, जन्म सफल हो तोहरो। जन्मदिन हम तोहार मनाएम सुपर, सबसे अच्छा जन्मदिन मनाएम कब? जन्मदिन हम मनाएम तोहार सुपर, जहिया पैब परसेंट 90 से ऊपर। कहले अर्जुन ठाकुर सुनो ये भाई, आ पढ़ लिख के जब नौकरी पाई आ तब जाके जन्मदिन मनाई।